अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल करीम अम्मा बअदु फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल करीम फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम क़ुल इन कुन्तुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युह्बिबकुमुल्लाह वयग़फ़िर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफ़ूरुर रहीम आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वसन ऐं वेहसन दिहाड़ी ॾिसण लाइ वसन ऐं वेहसन दिहाड़ी ॾिसण लाइ ॾिसी ॾिसी आयूं तब तलाशूं कन्ने राबियो नंढरापन पसण मझा फिरीअ जे कर को फेरो कांध कर को फेरो कांध मूं निमाणीअ जे निजरे पिरी तुझे पाद ढोला ढकी आहियां अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतल लिल आलमीन। निहायत अदब तअज़ीम जे लाइक़ बाबरकत महफ़िल में शरीक मुअज़्ज़िज़ उलमाए किराम ऐं प्यारी जमाअत सगोरी अल्लाह साईं जो फज़ल ऐं करम आहे जो असां के तव्हां के अॼु हितां कुझु वठण जो मौक़ो मिलियो आहे कुझु वठण आया ऐं मिलंदो ख़ाली केर बि न वठंदो हितां वठंदा ऐं असांखे मिलंदो आहे फ़र्क़ु इहो आहे जेको मिलंदो अखियूं न ॾिसंदियूं आहिनि ऐं क़ुर्आन करीम जो फ़ैसिलो आहे फला उक़सिमु बिमा तुबसिरून वमा ला तुबसिरून अल्लाह ताला फरमायो बाना मूंखे उन्हनि शयुनि जो कसम आहे जेकी शयूं तव्हां अखियुनि सां ॾिसो था जेकी शयूं तव्हां ॾिसो था पर मूंखे उन्हनि शयुनि जो बि कसम आहे जेको कुझु तव्हां नथा ॾिसो मालूम थियो त कुझु अहिड़ियूं शयूं आहिनि जेके असां जूं अखियूं ॾिसंदियूं कुझु अहिड़ियूं शयूं बि दुनिया में आहिनि जेकी असां जूं अखियूं न ॾिसंदियूं पोइ न बि ॾिसूं अल्लज़ीन युमिनून बिल ग़ैब उन ग़ैब जे मथां बि असांजो ईमान आहे त ही बाबरकत महफ़िल आहे
दुआ ते मुश्तमिल आहे जो हिकु हिस्सो आहे ऐसाले सवाब असांजो मुशफ़िक़ मेहरबान भाउ से हाफ़िज़ साहब दोस्त अली यादा खादिम हुसैन या संदर जा अजीज़ो अक़रबा ही क़ुरान ऐं सुन्नत जा गुल गॾु थींदा आहिनि संदन जे अजीज़ो अक़रबा जेके फ़ानी जहान छॾे विया अदा दोस्त अली साईं जा वालिदैन या संदन जी मरहूमा न्याणी उन जे सवाब जे निस्बत सां रहमतुल लिल आलमीन कायनात जे सरदार आका नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी अज़मत शान मकाम कमालात मोजज़ात ऐं संदन जी तालीमात जेका उम्मत जे हक़ में मशअले राह उन मां कुझु बरकतूं हासिल कंदा हूं ऐं उन खां अलावा गौसुल आज़म महबूब सुबहानी सैयदना अब्दुल कादिर जीलानी रहमतुल्लाह तआला अलैहि जे संदन जे भी मरफूदात मंझां कुझु बरकतूं हासिल करे आख़िर में सभु गॾिजी घणी अंदर दुआ जे लाइ हथ खणंदासीं असां खे कमी उमेद आहे त उथण खां अॻु मन जो मुरादूं पाणी वठंदासीं सभु मामला बणिजी पवंदा आहिनि पोइ दुनिया जो दस्तूर आहे ज़बर हमेशा अखर जे मथां हूंदी आहे इहो दुनिया जो कानून रब करीम जे तरफ़ खां जेको इल्म जो निज़ाम ठहियल आहे ऐं ज़ेर अखर जे हमेशा हेठां रहंदी ज़बर हेठ न थींदी ज़ेर मथे न थींदी ज़बर आहे ज़बरदस्त मथियों हथो ऐं ज़ेर हूंदी आहे ज़ेर दस्तो हेठों हथो पोइ मथियों हथ ॾींदो हेठों हथ वठंदो पोइ जेकॾहिं वठण ईंदा हूं त हेठि थींदा हूं पोइ जेतिरो वठण वारो हेठि थींदो आहे करीम रब उन जे इज़त खे ओतिरो बुलंद फरमाए छॾींदो आहे अॼु असां तव्हां उन रब्बुल आलमीन जे रहमतुन ऐं बरकतुन के हासिल करण लाइ इन बाबरकत महफिल जो सिंगार भरियाऊं ऐं ही दुनिया ही जहान हिकु इम्तिहान जो घर ई जेका ज़िंदगी असांजी हयाती आहे या अल्लाह जे तरफ़ खां असांखे हिकु पासे ॾिनल नेमत आहे ऐं ॿिए पासे खां या ज़िंदगी असां वटि अमानत आहे ऐं हिन हयातीअ जा टे हिसा आहिनि हिकिड़ो हिसो आहे नंढड़ा मासूम ॿार वेठा आहिनि ॿिए हिसे जो नालो जवानी आहे ऐं जेको टियों हिसो आहे उहे असांजा बुज़ुर्ग आहिनि उम्र दराज आहिनि ओड़ा आहिनि त असांजे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान मुबारक आहे त मुंहिंजे उम्मत में ॿिनि माण्हुनि जी तव्हां इज़त कयो साईं कहिड़ा पाण फरमायो हिकु उहो जेको कलमो पढ़ंदे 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 उन जी अछी ॾाढ़ी थी वेंदी हाणे तव्हां जे मथां हक़ आहे त उन जी इज़त कयो उम्र वॾी हुजण जे सबब खां ॿियो उहो शख़्स जेको तॾे ते वेही ख़ुदा जे क़ुरान करीम खे पढ़े पढ़ंदे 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 क़ुरान करीम जो हाफ़िज़ बणिजी वञे हाणे तव्हां जे मथां हक़ आहे उन जी उम्र खे न ॾिसिजो उन वटि जेका अल्लाह जी नेमत महफ़ूज़ आहे उन क़ुरान करीम जी बरकतुनि जे सदके तव्हां उन जी इज़त कयो त असांजे मथां हक़ आहे त जहिड़े तरीक़े सां रहमतुल लिल आलमीन जी असांखे नसीहत हिदायत ऐं संदन जे तालीमात जे मुताबिक़ असां मुस्लमान आहियूं जेकी असांजा हिन दुनिया में ज़िंदगी गुज़ारण जा उसूल आहिनि ज़िंदगी गुज़ारण जा तरीक़ेकार आहिनि उन मुताबिक़ ॻाल्हियूं प्यार जो अवां भाउरनि जे नज़र करे आख़िर में ख़ैर जी दुआ पढ़ंदासूं पर हिननि कचहरनि मां कुझु हासिल करण जे लाइ हिकिड़ो हक़ हूंदो आहे हाणे हिकिड़ो हक़ आहे ॿुधण जो हिकु हक़ आहे ॿुधाइण जो क़ुरान करीम में ॿुधण जो भी ज़िक्र आहे ॿुधाइण जो भी ज़िक्र आहे हिक पासे ॿुधण इबादत आहे ॿिए पासे ॿुधाइण इबादत आहे हाणे ॿुधण जे लाइ हिकिड़ो ज़हन ठाहिबो आहे असां तव्हां ज़ाहिरी तरह त रईस कुनल ख़ान चांडी साहब जे ॻोठ में वेठा तव्हां जे वॾे शहर संगरन जे गिरदो नवाह में पर इहो असांजो अक़ीदो हुजणु खपे त वेठा असां रईस कुनल ख़ान जे ॻोठ में आहियूं पर जंहिं ज़ात सां प्यार करण जे लाइ मोहब्बत करण लाइ गॾु थिया हूं असांजो नबी हयातुन नबी आहे ऐं ख़ुदा जो क़ुरान समझाए थो अन नबीयु औला बिल मुमिनीन मिन अनफुसिहिम ऐं दुनिया वारो मुंहिंजो सुहिणो नबी मञण वारनि खे मोमिननि खे कलमे पढ़ण वारनि खे साह खां वधीक वेझो आहे पोइ इएं कोन्हे त उहे मोमिन सिर्फ़ मके पाक जा या मदीनतुल मुनव्वर जा न
जिते भी कलमे पढ़ण वारा ओभर में ओलह में उत्तर में दखण में थरन में भरन में जबलन में पहाड़न में जिते भी हुजूर जा कलमे पढ़ण वारा रहन था अल्लाह जो सुनो हबीब उन्हन के वेझो भी आहे ॾिसी भी रहियो आ त पंहिंजे गुलामन जा सॾ ॿुधी भी रहियो आहे हाणे इन्ही उम्मीद ते सभु भाउर गॾिजी वक़्त जो क़दुर कयूं रहमत लिल आलमीन जे दरबार में दरूद शरीफ जो हदियो नज़रानो गॾिजी पढ़ायो त कुझु बरकतूं हासिल थियनि सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या इतनी जमायत एतरो आवाज अचण खपे अज न पढ़ंदे त बाकी किथे केड़ी जगह पढ़ण जी अल्लाह जे सोने हबीब रहमत लिल आलमीन जे मोहब्बत सदर जे प्यार में गड थिया हो त पो हक अदा कर ज़बान जो हिकड़ो हक आ खुदा जो बानो नसीहत थो करे फरमाए थो ज़िबाता बद दर तहां जाएगी सनाए मोहम्मद वद दिल पवीर हबीब खुदा अशरफे अंबिया के अर्शे मजीद से कुवत मुत्तका खुदा जी बाने नसीहत कई या ज़बान जे कार बकरी मत असा के अदा कया हालांकि मुझे महबूब रहमत लिल आलमीन जो फरमान मुबारक जह इंसान के टे शयूं मिलियूं उनके दुनिया जो सब कुछ मिली वियो से कहिड़ियूं टे शयूं हुजूर फरमाता सब का पेरी पेरी जिक्र करण वाली ज़बान बे नंबर ते शुक्र करण वाली दिल हालांकि ज़बान सब कंहिंखे आहे मुंहिंजा भाउ मस्जिद में अची अल्लाह अकबर चवंदो उनखे ज़बान पर जे मंदिर में वञी करे राम राम चवंदो उनखे भी ज़बान आहे पर हुजूर फरमाईंदा ज़बान ज़िक्र करण वारी दिल शुक्र करण वारी वो जेको बंदो ज़िक्र भी कंदो शुक्र भी कंदो रब करीम जे तरफ का दुनिया जा खजाना उन वट गड थींदा त ज़बान जो हक अदा कर ज़बान मिली इन जे करे आ ज़िबाता वद दर तहां जाएगी सनाए मोहम्मद वद दिल पवीर हबीब खुदा अशरफे अंबिया के अर्शे मजीद शिबवत मुत्तका अल्लाह जे बहाने जे ज़बान जो मकसद इहो थी त जंहिं नबी ते कलमो पढ़ियो थी उन रहमत लिल आलमीन जो ज़िक्र कर पंहिंजे पिरीअ जी सना बयान कर हुजूर जी तारीफ़ में पंहिंजी ज़बान खे आलो रखो रहमत वारे नबी ते सलात पढ़ो दरूद शरीफ पढ़ो ओ इन दरूदन ऐं सलामन जे बरकतुन सां अॼु जुड़ी पिया हो ऐं मदीने जी साईं जे बारगाह में इहे गुल विराइबा मौलाए कायनात हैदर करार शेरे खुदा रसूलुल्लाह जी न्याणी जन्नत जी मालिकाणी हैदर करार जी घर दयाणी हसनैन करीमैन जी जीजल अम्मड़े मौला अली से फरमायो ऐ हसनैन जी अम्मड़े तुझे बाबे रसूलुल्लाह जे बारगाह में अज पाना ऐ पानियूं विराजन थियूं तव्हां बि वञो हिकड़ी का पानी पाण सां गॾु वठी अचो जेका तव्हां के घर जे कमकार में मदद कराए अम्मा साण दरबार रिसालत में हाज़िर थी पर संदन जो अकीदो ईमान हो गाल उते कबिया जिते खबर न हुजे असां जे नबी करीम रऊफुर रहीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मुझे करीम रब्बुल आलमीन कायनात जे ज़र्रे ज़र्रे जो इल्म अता फरमायो आ पाण दिल जा राज अम्मा साण खामोश थी अदब सां वेही रही अल्लाह जे हबीब बाना विराए छॾिया बानियूं विराईंदे बानियूं बचूं अम्मा साण खे उम्मीद हुई त सरकार ॿिन मजा हिक मूंखे ॾींदा पर तां त अल्लाह जे हबीब ॿिन मां हिक कंहिंजे हवाले कई बाक़ी बची हिक जॾहिं उहा बि अल्लाह जे सोने हबीब विराए छॾी कंहिंजे हवाले करे छॾी हाणे कुझु बचो ई कान त अम्मा खातून जन्नत
त उथी पंहिंजे घर जे तरफ़ वञण जो इरादो कयो रहमतल लिल आलमीन कायनात जा सरदार फरमाइनि था ऐ बचड़ी कीअं आई हुई वे त सही अहवाल त ॾे कुझु ॾस कुझु ॿुधाए अर्ज़ी करे मुंहिंजा आका तव्हांखे सभु ख़बर आहे तव्हां दिलनि जा राज ॼाणो था कीअं आई हुयमि कहिड़ो कमु खणी आयमि पाण फरमाईंदा मां मूंखे सभु ख़बर आहे मां ॼाणा थो त तूं बानी वठण जे लाइ मुंहिंजे ख़िदमत में हाज़िर थी पर मूं तोखे बानी कोन ॾिनी ऐं मुंहिंजी प्यारी न्याणी मुंहिंजी बचड़ी वेहो त मां तोखे बानीअ जे एवज़ में कुझु कलमात अता कया कुझु कलमा ॿुधाया उहे कलमा पढ़ो त दुनिया जा थक बि लही वेंदई एतिरो सवाब मिलंदो जेतिरी समंदर में झंग थींदी आहे बानी खां उहो मामलो बहितर आहे सही छा कया पाण फरमायो भली सॼे ॾींहं जो कमु करे थकावट थिए राति जो वक़्तु थिए त सुम्हण वक़्तु 33 मरतबा पढ़ सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह ऐं 33 मरतबा पढ़ो अल्हम्दुलिल्लाह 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 ऐं 34 मरतबा पढ़ो अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर ये लफ्ज़ पढ़ो इन्हनि लफ्ज़नि जे बरकत सां दुनिया जा थक त लही वेंदा पर सवाब बि समंदर जे झंग खां वधी वेंदो सुभान अल्लाह हिननि कचहरियुनि में असांखे मौक़ो मिलंदो आहे हाणे वधीक न होरिया पढ़ी तुंहिंजी मर्ज़ी ॾाढा पढ़ तुंहिंजी मर्ज़ी पर गूंगो थी न वेहो घटि में घटि 33 दफ़ा त सुभान अल्लाह पढ़ी वठो सभु गॾिजी पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह आहे तवज्जो इबादत यादनि जो नाम याद मल्हाइणो इबादत आहे कीअं तव्हां हज ते रुगो गौर कयो जेके हज जा रुकन आहिनि हज करण जे लाइ असांखे हुकुमात किथे किथे हाज़िरी ॾे किथे किथे अचो ऐं वक़्तु मुक़रर आहे ऐं कुझु अहिड़ियूं जॻहियूं जिते इहराम जे सूरत में अचो तुंहिंजो हज क़बूल थिए मुंहिंजा करीम रब अजीब तुंहिंजो हुकुम आहे अहिड़ियूं अहिड़ियूं बरकतूं असांखे अता कयूं वयूं कुर्बान उन्हनि रहमतुनि ऐं बरकतुनि जे मथां जॾहिं इंसान अल्लाह जे बैद काबतुल्लाह में हाज़िर थींदो आहे 7 चकर तवाफ जा मुकम्मल थिया उन खां पोइ हुकुम हाणे हिकु यादि ताज़ी कर कहिड़ी यादि ताज़ी कया अल्लाह जो क़ुरान जो फरमाए वत्तखिदू मिन मक़ाम इब्राहीम मुसल्ला ऐं मुंहिंजा बाना बैतुल्लाह जे भिक में करीब करीब मुंहिंजे प्यारे नबी इब्राहीम अलैहिस्सलाम जा कदम मुबारक हिकु पत्थर जे मथां निशान मिलंदे उते अचो ऐं बरकातो नफिल पढ़ इन जगह के जाए नमाज बना इन्हीं जगह के याद कर सलाम कर त मां रब करीम तोखे तवाफ जहिड़ियूं बरकतूं क़बूल करे वठे सुभान अल्लाह उन याद खे दादो कर वरी उतां खां फारिग थिए हुकुम थो थिए त वरी हाणे ॿिनि जबलनि जे विच में अचो कहिड़ा बि जबल हले अल्लाह जो क़ुरान समझाए थो इन सफा वल मरवत मिन शआइरिल्लाह फमन हज्जल बैत अव इतमर फला जुनाह अलैहि अन यतवफ बिहिमा वमन ततव्वअ खैरा फइन्नल्लाह शाकिरुन अलीम सफा ऐं मरवा ब जबल खुदा जी मर्ज़ी आहे जेकॾहिं के जबल खे इज्जत ॾे उन ॿिनि जबलनि खे सॼो जहान सलाम थो करे जेको हज करण अचे उमरो करण अचे उन्हनि खे हुकुमात उन ॿिनि जबलनि जे विच में अचो उन्हनि खे अल्लाह जो निशानियूं समझी ऐं उते कुझु अहिड़ो हिसो आहे जिते ड्रोड़ भरियो डुक पायो तव्हांखे डुकणो पवंदो करीम रब जबलनि में डुकण में हिकमत कहिड़ी आहे अल्लाह ताला फरमायो जबल खे मान मिलियो इज्जत मिली शान मिलियो आहे त उते हिकु यादि ताज़ी थिए कंहिंजी यादि आहे हिकु नबी जी इज्जत आहे नंगा लज घर
वारी ऐं बे नबी जी अमरा उन पंहिंजा उते कदम रखिया बचड़े जे पाणीअ जे तलाश में सदियूं गुज़री वयूं साल गुज़री विया अॼु बि उहा यादि दादी थिए पई दुनिया उते अचे थी उन जे यादि खे मल्हाए थी उन्हनि जबलनि जी इज़त थी करे इनखे करीम रब हज जहिड़े इबादत जो दर्जो अता फरमायो बरकतूं मिलियूं रहमतूं मिलियूं मालूम थियो त किथे जबल जी इज़त करणु जबल खे मोहब्बत सां ॾिसणु उन जबल जे विच में ड्रोड़ भरणु इबादत जो हिस्सो आहे पर काबतुल्लाह में अचो त उते हिकु पत्थर आहे हजरे अस्वद केड़ो पत्थर आ कुछ ॻाल्हायो गूंगा थी न वियो मूंखे सेखारियो हजरे अस्वद उन पत्थर खे चुमण इबादत हालांकि सब पत्थर धरती ते पत्थरन सां भरी पई आ न ये जेका जमीन आहे इते जबल तवा के मिलंदा खुदा जो कुरान असां के समझाए तो या अय्युहल्लज़ीन आमनू अनफुसकुम व अहलीकुम नारा वक़ूदुहा अन्नास वल हिजारा अल्लाह जो कुरान करीम समझाए तो ईमान वारा बचायो पंहिंजो पाण खे ऐं बचायो पंहिंजे बच्चन खे पंहिंजे घर भातन खे जहन्नम जे बाहि खां उहा बाहि जंहिंजो ॿारड़ो माण्हू हूंदा जंहिंजो ॿल इंसान हूंदा ऐं उन बाहि जो ॿारड़ो पत्थर हूंदा कुरान में लिखियल आहे त उन जहन्नम जो जेको ॿारड़ो थींदो हिक पासे माण्हू वक़ूदु हन्नास वल हिजार ॿिए पासे पत्थर हूंदा हाणे माण्हू कहिड़ा पत्थर कहिड़ा छो त जन्नत बि आहे मौत खां पोइ घर हल हिन दुनिया में बंदो पंहिंजे रब खां घुरंदो आहे ऐं जेतिरियूं ज़रूरतूं हल मुंहिंजा अल्लाह मुंहिंजे रिज़्क़ में बरकत अता कर करीम रब कर्ज़ लही वञे अल्लाह मूंखे बीमारीअ खां सिहत नसीब कर रब करीम मुखे बचड़न वारो बना अल्लाह मुखे अमन वारो घर नसीब कर रब करीम मुजी गोठ में राज में इज्जत बुलंदी अता कर मुझा अल्लाह इन दुनिया में मुखे मान शान अता फरमा करीम रब इन दुनिया में मुसीबतन का महफूज रखो मुखे तकलीफन परेशानिन का हिफाजत अता कर सब कुछ बंदो रब का घुरंदो अल्लाह दींदो आ पर जदे मौत थींदो मौत का पो इहे शयूं मानो न घुरंदो त कर्ज लहे औलाद थे घर ठहे बच्चा फरमा बरदार ये गालियों न घुरंदो मौत खां पोइ सिर्फ बच्चो ॾिसंदो उन ॿिनि मज़ा हिकिड़ी शइ घुरंदो ॿ घर नज़र ईंदा हिकु घर हूंदो जन्नत में इज़त वारो सुकून बख़्शींदड़ो ऐं ॿियो घर हूंदो जहन्नम में ज़िल्लत वारो घर वो बंदो जॾहिं ॿई घर ॾिसंदो त पोइ दुआ घुरंदो मुंहिंजा अल्लाह ऐं करीम रहीम रब्बा मुंहिंजे मथां करम थिए जेके हे ॿ घर आहिनि इन्हनि मज़ा जेको जन्नत में बहिश्त में घर इन घर में मुखे रब करीम रहाश अता कर भली हिक बेद मिले वॾो कमरो न भी मिले पर मिले जन्नत वारे घर में बहिश्त वारे घर में मुंहिंजी हाज़िरी थे जहन्नम खां मुखे बचाए ऐं असांखे हुकुमात इहा घुर हयाती में कयो दुनिया में रब करीम का सब कुछ घुरंदा हो पर बच्चियूं अहिड़ियूं आहिनि जेसीं ताईं बंदो न घुरंदो त न मिलंदियूं उन्हनि मां हिका पंहिंजे गुनाहनि जी माफ़ी ग़लतियूं ख़ताऊं इंसान खां थी वेंदियूं आहिनि ऐं करीम रब असांखे हुकुम कयो आहे फरमाए थो कुल या इबादियल्लज़ीन असरफू अला अनफुसिहिम ला तक़नतू मिर रहमतिल्लाह इन्नल्लाह यग़फिरुज़्ज़ुनूब जमीआ इन्नहु हुवल गफूरुर रहीम अल्लाह जो हुक्म मुझा सोना हबीब मुझने उन्हनि बाननि खे हुक्म कर जिन खां कमियूं कोताहियूं थी वयूं हन गुनाह गलतियूं ख़ताऊं करे वेठा हन मां अल्लाह उन्हनि खे बि हुक्म थो कयां त अवां गुनाहनि गलतियुनि ख़ताउनि करे वेहण खां बाद अल्लाह जे रहमत जे मां ना उमेद न थियो खुदा जे रहमत जो दरवाज़ो बंद नाहे तौबा जो दर बंद कोने को अचो अचो पंहिंजे गुनाहनि ते पिछे मान थी ऐं पंहिंजे रब करीम खां पंहिंजे कयल ख़ताउनि जी माफ़ी तलब कयो त मां रब करीम तव्हां जा गुनाह तव्हां खे बख़्शींदो अहिड़ी त तव्हां जी तौबा क़बूल थींदी ईअं थींदो ॼण गुनाह तव्हां कया ई कान
सबब इहो आहे त अचो अल्लाह जे रहमत में उम्मीद रखो खुदा खां बख्शिश तलब कयो घुरो त मां रब तव्हां खे अता कया तो अल्लाह से का जो घुरण आया हो वठण आया हो छा वठण आया हो जंहिंजो उन्वान तव्हां ऐसाले सवाब और दुरूद पढ़ो त ऐसाले सवाब जी बरकत तव्हां जे साम्हूं क़ुरान ऐं सुन्नत मां सब मोहब्बत सां सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका मुझे महबूब आका रहमतुल आलमीन जे दरबार दा कुर्बान वञा ए हुजूर जे सदके एक स्पेशल इन उम्मत सा मेहरबानी आ जो इन उम्मत जे मथा रब करीम पंहिंजो एहसान कयो अल्लाह ताला फरमाए तो कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह व यगफिर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफूरुर रहीम रब्बुल आलमीन पंहिंजे महबूबा दिलबर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हुक्म फरमायो ऐ मुंहिंजा प्यारा नबी जन तुझे मथा कलमो पढ़ियो आ जेका तुझी उम्मत तुझी जमात मञण वारा उन्हनि खे हुक्म फरमाए त जेकॾहिं तव्हां इन ॻाल्हि जी उमेद रखो था इन ॻाल्हि जा ख्वाहिशमंद आहियो त असांजो अल्लाह असांजो रब करीम असांजो महबूद असांजो मस्जूद असांजो अल्लाह असां सां मोहब्बत करे रब करीम असां सां प्यार करे अल्लाह असां सां दोस्ती कायम करे ऐ करीम रब असां जा गुनाह गलतियूं खताऊं असां खे बख्शे छॾे त पोइ उन्हनि जो हिकु ई तंग थन खेन हुक्म कर त फत्तबिऊनी पोइ तव्हां सब जो सब पंहिंजे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बारगाह में अचो ऐं पंहिंजे प्यारे आका नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इताअत ताबेदारी फरमाबरदारी कयो ओ जॾहिं तव्हां रसूलुल्लाह जी इताअत कंदो हुजूर जी फरमाबरदारी कंदो पंहिंजे करीम नबी जे दसियल तालीमात ते अमल कंदो त उन जे एवज़ में युहिब्बुकुमुल्लाह अल्लाह तव्हां सां मोहब्बत कंदो व यगफिर लकुम ज़ुनूबकुम ऐ करीम रब तव्हां जा गुनाह बि तव्हां खे बख्शे छॾींदो इन करे जो अल्लाह मेहरबाननि खां वधि मेहरबान आहे पर इहो थींदो तॾहिं जॾहिं तव्हां सभु पंहिंजे नबी जी इताअत कंदव पंहिंजे रसूल जी ताबेदारी कंदव पंहिंजे करीम नबी जे दसियल तालीमात ऐं संदन जे अहकामात जे मुताबिक़ पंहिंजी ज़िंदगी गुज़ारींदव ऐं असांजे हर मोड़ ते रसूलुल्लाह जो तरीक़ो मौजूदु आहे जेतिरियूं असांजूं बुनियादी ज़रूरतूं आहिनि हाणे बुनियादी असांजी जेका जवानीअ खां पोइ ज़रूरत आहे छाती त अल्लाह जे हबीब निकाह करणु फरमायो सुन्नत असांजे लाइ मौजूद आहे असांखे औलाद त अल्लाह जे हबीब खे करीम रब औलाद अता कई असांखे अबो अम्मा त करीम रहमत लिल आलमीन खे अबो अम्मा असां तव्हांखे खाइण पीअण जूं ज़रूरतूं पेश आयो त अल्लाह जे हबीब पाण खाईंदा बि हा त पीअंदा बि हा इहो सभु कुझु अमली तरह जेको दुनियावी असांजूं पंहिंजूं ज़रूरतूं आहिनि निंड करणु असांजी ज़रूरत हुज़ूर आराम कंदा हा ऐं मुंहिंजा भाउ एतिरे ताईं जो अल्लाह जा महबूब कायनात जा सरदार हिकड़े ॾिहाड़े पंहिंजे घर में तशरीफ़ खणी आया जीअं जो अचंद संदन जी न्याणी हसनैन करीमैन जी अमर मानी थी बचाए पई अल्लाह जा हबीब पाण फरमाईंदा पुत्र ऐं न्याणी छा पई करी आका मानी थी बचाया पाण फरमाए पुत्र तूं हुन पासे खां थी वे त हिन पासे खां मां मुहम्मद करीम मानी बचाया पंहिंजे न्याणीअ सां गॾु मानी पचाइण वेठा पर मोमिननि जी अमर हज़रत अम्मा आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु तआला अन्हा फरमाए थी गर्मीअ जी मुंदा मंझंद जो वक्त अल्लाह जा हबीब पंहिंजे हवेली पाक में तशरीफ़ फरमा था उन वक्त मूं पंहिंजे घर जे अंदर हिक कपड़े खे सुईअ सां छुपी रही हुयमि अल्लाह जा महबूब अचण सां मूंॾे निहारे मुस्कुराईंदे ऐं हिक खजीअ जे शाम में वेठा वेहण खां पोइ
सरकार बि हथ में सुई मुबारक खणी ऐं पंहिंजे जुतीअ मुबारक खे सुबण लॻा, जती हणण लॻा। गर्मीअ जी मुंद ही सरकार जे पसीने मुबारक जा उहे नूरानी कतरा, पसीने पाक जा मोती संदन जे वदुहा जे चेहरे मुबारक ता, संदन जे पेशानी मुबारक जॾहिं हेठि लहनि पिया त अम्मा आयशा सिद्दीका फरमाए थी उन्हनि नूरानी कतरनि खे ॾिसी करे उहे नूरानी नूर जूं लाटूं जेके पसीने पाक जे सूरत में पेशानी मुबारक खां रुखसार मुबारक खां हेठि लहनि पियूं, उन्हनि ते नज़र पई त मूंखां सुई बि किरी पई, कम विसरी वियो, कपड़ा हिक पासे रखी सिर्फ़ दीद संदन जे चेहरे मुबारक में विझी ऐं उन कतरनि खे ॾिसां पई। अल्लाह जा महबूब पंहिंजे कम में मसरूफ़ हा। थोड़ी देर खां बाद सरकार मुंडे निहारे पाण फरमाईंदा आयशा सिद्दीका कपड़ो छो नथी सुबी, टोपो न पई नी, छा थी वियो? आका तव्हां जे रुखसार मुबारक ता जेके नूरानी कतरा मुबारक पसीने पाक जा हेठि लहनि पिया, उन्हनि खे ॾिसंदे दुख लहे पियो, दर्द लहे पियो, दुनिया जूं परेशानियूं ख़त्म थियनि पियो। अहिड़ी दुनिया जी लज़त बि कंहिं शइ में आहे ई कान जेका तव्हां जे चेहरे मुबारक जे ॾिसण मां मूंखे मिली रही। ॻाल्हि इहा करणी ही त पाण कॾहिं पंहिंजे हथनि मुबारकनि सां जुती मुबारक खे सुबंदा हा ऐं कॾहिं पाण पंहिंजे हथनि मुबारकनि सां मानी बि पचाईंदा हा। हालांकि संदन जो मान ऐं शान केतिरो हो अल्लाह जो क़ुरान ॿुधाए थो, फरमाए थो अल्लाह जो कलाम वहुव बिल उफुक़िल अअला सुम्मा दना फतदल्ला फकान काब कौसैन औ अदना। भुल जी वञो त सिर्फ़ अल्लाह जे हबीब बकरियूं चारियूं उठन चारण ते वेंदा, मजदूरनि सां गॾु वेंदा, जुती मुबारक ठाहींदा, मानी पंहिंजे हथनि मुबारकनि सां इहे दुनियावी तुझूं मुझूं ज़रूरतूं हो तोजे मुंहिंजे तालीम अता करण जे लाइ, पर संदन जो जेको शान हो मान हो जेका रब करीम जे तरफ़ खां अता कयल नेमत हुई, 7 ज़मीनूं 7 आसमान, इहो मुल्क रसूलुल्लाह जो सभिनी शयुनि जे मथां हुकूमत हुजूर जी आ। मदीने जे साईं फरमायो मुंहिंजी बादशाही ज़मीनुनि में बि आहे, मुंहिंजी बादशाही आसमाननि में बि आहे, मुंहिंजा ॿ वज़ीर ज़मीन में आहिनि, ॿ वज़ीर मुंहिंजा आसमाननि में आहिनि। हुजूर जी शहनशाही अॼु बि हले थी पई, अॼु बि पीरीअ जी हुकूमत हले पई ऐं काइनात जे ज़र्रे ज़र्रे जे मथां अॼु बि संदन जी निगाहे करम आ। त मुस्लमान भा तवज्जो फरमा त उन मुताबिक़ क़ुरान करीम असांखे समझाए थो त इताअत ऐं फर्मा बरदारी उहे जेको ऐसाने सवाब आ रसूलुल्लाह जी इताअत जो हिस्सो आ। अॼु असां गॾु थिया हूं, हे गॾजण मुंहिंजे सोने नबी जी ताबेदारी आ, हुजूर जी इताअत जो हिकिड़ो हिस्सो आ। अहिड़े तरीक़े सां क़ुरान करीम पढ़ूं था, मुंहिंजे सोने नबी जी इताअत आहे। अल्लाह जे कामिलनि वलियनि जी अदब इज्जत ताज़ीम करे संदन जे मान शान जूं ॻाल्हियूं करण मुंहिंजे सोने नबी जी इताअत हुजूर जी फर्मा बरदारी आ। पर गौसल आज़म सरकार जे मोहब्बत प्यार में गॾु थी संदन जो ज़िक्र करे, संदन जे कमाल खे बयान करण, करामात खे बयान करण, शख्सियत जूं बरकतूं बयान करे, गुल गॾु करे ताम पचाए, खुदा जे ख़ल्क़ खे खाराए ऐं दुआ घुरी करीम रब जेके गुल पढ़िया, कलमा पढ़िया, ताम पचाया, कमालात बयान किया, करामात बयान किया, ये सब गुल असांजा महबूब सुभानी सैयदना मुर्शिद अब्दुल कादिर जीलानी जे बारगाह में कबूल फरमाए ऐं उनखे असां यारी शरीफ जो तारुफ याद कराइण जे तौर ते करीम रब जे बारगाह जे उन हुजूर में पेश कंदा हो। ऐं असांखे कवी उमेद आहे त इन जो बि नालो मुंहिंजे सोने नबी जी इताअत ऐं ताबेदारी आहे। खुद हुजूर जी इताअत ऐं ताबेदारी जो हिस्सो आहे, छो त ऐसाने सवाब जूं बरकतूं अॻियनि नबियनि जे उम्मत में न हुयूं, इहो हुजूर जे उम्मत जे मथां महिरबानी आहे ऐं रसूलुल्लाह जे उम्मत सां स्पेशल करीम रब जो एहसान आहे। मुंहिंजे महबूब जे बारगाह में हिकिड़ी औरत हली आई, अची मस्जिद नबी जे बिग में बीठी, पाण फरमाईंदा मां कीअं आई, चेसि तव्हांखे न्यापो बि ॾियण आई हा त सलाम बि ॾियण आई।
कंहिंजा सलाम ॾींदी कंहिंजो न्यापो ॾींदी जैसे खल कवे जिया घणी मूंखे टाइम ॾियो त मां बि पंहिंजो दर्द तव्हांखे ॿुधायां हुज़ूर फरमाईंदा मां ॿुधाए छा थी ॿुधाइण चाहिं ओ मुंहिंजा आका मां तव्हांखे हिकिड़ो न्यापो थी ॾियां ऐं सलाम थी ॾियां कंहिंजो न्यापो कंहिंजा सलाम जैसे निकत में पंहिंजे कम सां ढंग मां काठिन करण जे लाइ काठियूं मेड़ींदे गॾु कंदे जॾहिं काठिन जी भरी ॿधी तयारु कयमि उन काठन के खणण जो इरादो कयो पर उन्हनि में वज़न एतिरो हो जो पंहिंजे हथनि सां खणी न सघियमि ज़ोर ॾिना पर काठियूं न खणी सघियमि हेठि रखी हाणे इंतज़ार पई कयां त को ॻोठ मां को पाड़े मां को पंहिंजे बनी ज़मीन खां अचे काठियूं खणी मुंहिंजे मथे ते रखे पर वक़्तु गुज़री वियो कहिड़ो आयो कान उन खां बाद दिल में दुआ घुरियमि रब मिठा शाम पई थिए वक़्तु गुज़री वियो अल्लाह मदद कर एहसान कर का अहिड़ी शख्सियत अचे जेका काठियूं खणी मुंहिंजे मथे ते रखे बस इहे बीठी हुयमि त मुंहिंजे अॻियां ओचितो हिकु हसीन शख्सियत हसीन चमकंदड़ चेहरो ज़ाहिर थियो हाली त उनखे ॾिसी दहलजी वियमि उन सॾु करे चयो मां ड्रिज न जेको रब खां घुरियो थी उहो ई मिलियो थी मुझा सोना हबीब हैरान थी वियमि त मां अल्लाह खां घुरियो आहे त को काठियूं खणाए मूं हीअ शख्सियत त कोन घुरियमि मूंखे जे अम्मा जेको अल्लाह खां तो घुरियो रब तोखे अदा कयो से मां त घुरियुमि त को काठियूं खणाए अम्मा पोइ काठियूं खणाइण त तोखे आयो आहे सिर्फ काठियूं न पर तोखे हिकिड़ो न्यापो बि ॾियां थो कह दे रहमतल आलमीन हुजूर मस्जिद नबवी में वेठा आहिनि काठियूं पंहिंजे घर रखी दरबार रिसालत में हाज़िर थी उते पेश थी मुंहिंजा सलाम बि ॾे ऐं मुंहिंजे तरफ़ खां ॾिनल न्यापो बि वञी पेश कर तमा केर हो पंहिंजो तारुफ त करायो अल्लाह अकबर अजीम हसीन शख्सियत निहारे जे अम्मा मुंहिंजो घर हिन धरतीअ ते न आहे मां जन्नत जो रिज़वान आहियां जन्नत जो ख़ाज़िन आहियां जन्नत जा जेके नज़ारा आहिनि जन्नत जूं नहरूं आहिनि जन्नत जा गुलिस्तान आहिनि जन्नत जूं नेमतूं आहिनि उन्हनि जो कंट्रोल मूं वटि आहे उन्हनि जूं चाबियूं मूं वटि आहिनि मां उन जो रिज़वान आहियां ख़ाज़िन आहियां करीम रब मूंखे हुकुम कयो त हेठि लही वञ मुंहिंजी ॿानड़ीअ खे काठियूं खणी मथे ते रखो ऐं मुंहिंजे सुहिणे हबीब खे हिकिड़ो न्यापो वञी पेश कर हाणे न्यापो कहिड़ो हो अल्लाह अल्लाह मुंहिंजे सुहिणे हबीब जे ख़िदमत में अर्ज़ी करे या रसूल अल्लाह ओ जन्नत जो रिज़वान जन्नत जो ख़ाज़िन मूंखे मैसेज ॾेई वियो आहे जॾहिं क़यामत जो ॾींहुं थींदो उन वक़्त में जेके दुनिया जा रिश्ता हूंदा अल अखिल्लाउ यौमइज़िन बअदुहुम लिबअद अदु इल्लल मुत्तक़ीन सुभान अल्लाह दुनिया जो दोस्तियों टुकड़ी भी दियो टुकड़ियों थी दुश्मनी में तब्दील थी दियो सवाए परहेज़गारन जे मुत्तकी बानन जे ऐं जेका माइटी हुंदी रिश्ता हुंदा यौम यफिरुल मरउ मिन अखीहि व उम्मिहि व अबीहि व साहिबतिहि व बनीहि वे रिश्ता भी टुकर थियन को कंहिंखे फ़ाइदो न ॾेई सघंदो घणा मंझ करार वाहे कांदा संग में गाहे गाह फिराक जे कयम धारऊं धार हाणे न जाना बिहार कहिड़ो मिलंदो कंहिंसां सितारे टूट जाएंगे ज़मीं पर ज़लज़ला होगा सितारे टूट जाएंगे ज़मीं पर ज़लज़ला होगा मोहम्मद तख्त पर होंगे अदालत पे खुदा होगा उन्हीं वक्त में मुझा सोना हबीब आखिरत वारे हिसाब वारे वक्त में मुझो करीम रब्बो तवाजे उम्मत जा 3 हिस्सा करणो पवे घणा हिस्सा थींदा आयो
टे हिस्सा थींदा हिसाब वारे वक्त में जॾहिं कांटो लॻंदो मीज़ान लॻंदो उते टिनि हिस्सनि में तव्हांजी उम्मत विराई वेंदी हिकु हिस्सो बग़ैर हिसाब जे खटे मेरिट लिस्ट में नालो लॻंदो जन्नत में आया सुभान अल्लाह बाकी जेके ॿ हिस्सा पोइते रहंदा उन ॿिनि हिस्सनि सां थींदो हिसाब उन्हनि मां सरासर अधु पास थींदा अधु वरी फेल अधु खटींदा अधु हारींदा हिकु हिस्सो त बग़ैर हिसाब जन्नत में हलियो वियो बाकी जेके ॿ हिस्सा पोइते रहनि था उन ॿिनि हिस्सनि मज़ा अधु अधु थींदा अधु खटींदा अधु हारींदा हाणे हीअं खणी सम्झो जेको दुनिया जे इम्तिहान जो तरीक़ो आहे हिकिड़ो क्वेश्चन पेपर हूंदो आहे उन पेपर जूं मार्कूं लिखियल हूंदियूं आहिनि 100 मार्कुनि मज़ा 33 मार्कुनि ते पास उनखे सनद मिलंदी सर्टिफिकेट मिलंदो आहे हाणे उन्हनि मज़ा जेके खटींदा उहे सभ मज़ा 33 ते पास आहे त को 38 मार्कूं खणंदो को 42 खणंदो को 48 खणंदो को 68 खणंदो को 70 को 85 उनके पास मार्कुनि जी सनद मिलंदी बाकी जेके हारींदा हाणे 33 मज़ा को खणंदो 28 को खणंदो 22 कंहिंजूं हूंदियूं 24 को 17 को 13 कंहिंजूं 5 कंहिंजूं 2 कंहिंजी 1 को हूंदो 0 त को हूंदो डबल रिजल्ट थडे ते सब कहीं पांजो पांजो मिली वियो वो जन्नत जो रिजवान थो अर्ज करे आका जेके खटे वीदा उनन के भी जन्नत जी सनद मिलंदी सर्टिफिकेट मिलंदो उनन को अलग थीदा बाकी जेको टियो हिस्सो हारी दो तवा जे उम्मत मजा उनन के हुक्म थीदो त तमा अलग थी भी हो एक हंद ते थी भी हो पर उम्मीद रखो कहड़ी उम्मीद अल्लाह जो बानो भेटदड़ी बादशाह फरमाए तो तमाने को मिट संदो में मुझो गुंदाही में सोजरो अक्षर में हिसाब में छड़े नबी दो अदा पो सारे सदकंदो मुझो को यार लुके जधड़ी उनन के हुक्म थीदो त मायूस न थियो तमा पांजे अमलन सा पांजे नेकन सा हारियो आ इंतजार कयो इते भी हो अरे जदे तमा जे विच में कायनात जो सरदार रहमतल लिल आलमीन जे नबी दे तमा कलमो पढ़ियो आ वो नबी पंहिंजे उम्मत जे मथो मेहरबान लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अजीजुन अलैहि मा अनतुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीन रऊफुर रहीम इंतजार कयो बीहो अल्लाह जो सोनो हबीब अचे थो रहमत वारो नबी अचे पियो तव्हां जे लाइ हाणे तव्हां जे विच में अल्लाह जो हबीब पाण बीहंदो ऐं तव्हां जे वास्ते कोई शफाअत जा हथ मुबारक खणी जॾहिं करीम रब खे दरख़्वास्त कंदो त पोइ सभु हारियल बि खटींदा सुभान अल्लाह जन्नत जो रिजवान जन्नत जो खाजन जो मुस्तनद हदीस पाक हुजूर जे खिदमत में अर्ज पेश करे वियो आका एक हिस्सो बगैर हिसाब जे ॿियो हिस्सो हिसाब सां टियों हिस्सो तव्हां जे दुआन सां असा वट अमल कोन्हे असा अमल सा नथा पेश थी सघूं पर हिक उम्मीद अज बजे करे असा जी उम्मीद त रहमत वारो हबीब शफाअत में उम्मीद अज उहे लफ्ज लिखया पिया हने दरबार रिसालत में अचो हुजूर जे रोदे पाक ते गुंबदे खदरा ते उहे लफ्ज मुबारक अज में लिखया पिया हने अल्लाह अकबर उते पहुचण सा मु त ॾिठो पढ़ियो मंज़ार फिल क़बरी वजबत लहू शफाअत उनजे के लफ्ज फरमाया उते अज भी लिखा पिया हने ऐ दुनिया वारो जेको सिर्फ हिते अचे मुझे मजार मुबारक जी ज़ियारत करे सुभान अल्लाह मुझे कब्र अनवर जी ज़ियारत करे या ज़ियारत रुगो ॾिसणो उनजे हक में इन गाल जो शर्फ तो उनके बख्शे त क़यामत जे ॾींहुं मां अल्लाह जो हबीब उनजी शफाअत फरमाईंदो सुभान अल्लाह मुझे कुठियो हिस्सो भली हारे भी वजे पर हुजूर जी शफाअत बरहका और बी हदीस पाक में रोदे पाक ते लिखला शफाअती लिअहल कबाइर मिन उम्मती हुजूर फरमांदा मुजी शफाअत हक्का उन्हन जे हक में भले वडा गुनाहगार हुजन पर जे कलमो पढ़ियो थन ईमान आंदो थन ईमान उन जे दिल जे अंदर मौजूद आ आखिरत में मासूम नबी उन्हन जे हक में भी दुआ कंदो में शफाअत कंदस
वो जेको दुनिया जी उम्मीद हित में रहमत कब्र में रहमत पुलसरात ते रहमत आखिरत में पंहिंजे उम्मत जे हक में रहमत त पोइ असां उन पिरीअ सां प्यार कंदा हो संदन जे तालीमात ते अमल कंदे ओहे गुल गॾु कंदा हो जमायतूं गॾु कंदा हो काम पचाईंदा हो खुदा जे खल्क जे विच में वेही संदन जा एहसान संदन जूं महिरबानियूं नेमतूं ये गुण ॻाईंदा हो शुक्र बि कंदा हो ज़िक्र बि कंदा हो इहा असां जे लाइ आला खां आला इबादत बि आहे त दुनिया में कब्र में क़यामत में कामयाबी जो छोटिकारे जो ज़रियो ऐं सबब भी आहे सब बरकतूं रहमतूं असांखे दरबार रिसालत जे उन रहमतुन खां मिलियल हले त हुजूर जी ज़ात पाक फरमायो जेको मज़ार मुबारक खे ॾिसे उन जे लाइ शफाअत पर हक़ा पर मां तव्हां खां पुछां थो जेको खुद मज़ार वारे खे ॾिसे आयो अलाए आयो ई कोन हिकु आहे जेको मज़ार मुबारक खे थो ॾिसे ऐं हिकु उहो आहे जेको खुद हुजूर खे खुद महबूब खे थो ॾिसे पोइ हिकिड़ा उहे आहे जेके उन वक़्तु ॾिसण वारा ऐं अॼु बि ॾिसण वारा त आहिनि हिन वक़्तु बुआ दरी दीदार जी बंदि कोन्हे का बेटा हिसाब थो फरमाए पटियां त अंधियूं थियूं पूरियूं पिरी पसंदे वञी रोज़ रसन हबीबाणे हुजरे ओ दुनिया वारो मता भुलजी वञो त को ॾिसी न सघंदो मां त रोज़ ॾिसंदो हा मां पिरीअ जे पाक ज़ात खे पसंदो हा पर रोज़ ॾिसण जे बावजूद जे थो वसन ऐं वेहसन दिहाड़ी ॾिसण लाइ ॾिसी ॾिसी आयूं तब तलाशूं कन ढापियो न ढापन पसण मझा पिरीअ जे ॾिसण जहिड़ी बि नेमत ई कोन्हे मदीने जा साईं हज़रत मुआद बिन जबल खे फरमाईंदा मुआद लब्बैक या रसूल अल्लाह मुआद उहो वक़्तु यादि थी जो पंहिंजे बच्चन जे लाइ मदीने पाक जे खजनि मां किरल खारकू मेड़ी दे लावारस खारकू मेड़े वो बच्चन जे लाइ खणी ईंदो हुए तो जो इहो हाल हो ऐं मुआद तू बारगाह में हाज़िर थी दुआऊं कराईंदे त आका दुआ घुरो त कर्ज़ लहे अॼु मूंखे करीम रब जो हुकुम आहे मुआद मां रहमत वारो नबी तोखे यमन जो गवर्नर थो बनाए आका जेको तव्हां जो हुकुम आहे पाण फरमाए मुआद तोखे यमन जो गवर्नर त कयूं था पर तोखे रुख़सत बि मां रहमत वारो नबी पाण कंदुसि तयार थी उनखे उहो लिबास पहराए ऐं घोड़ो संजे भी आयो पाण फरमाईंदा मुआद लब्बैक या रसूल अल्लाह ऐं मुआद घोड़े ते चढ़ो त मां अल्लाह जो हबीब तो सां गॾिजी हला वो घोड़े ते चढ़े थो ऐं अल्लाह जा सोना हबीब वरी हेठां भर में प्यातल था जो अकाड़ी डिग्री केड़े कम जी ये गवर्नरी शाकत में जो अल्लाह जो हबीब मूसा बंद हले ए मां घोड़े पाण फरमा इयो ही तो उम्मत के सिखाइणो आ इयो ही बुधाइणो आ पर तोखे भी समझाइणो आ मुआद यमन में भी दे गवर्नर थी दे खल्क तो वटी दी मानू जा फैसला किए कबे इसे फैसलन जो कानून कुरान में लिखियो पियो मां कुरान मां कंदुस पाण फरमा जेको सिद्धी रीत कुरान में मामलो तो के नजर न अचे इसे पो तमाजी सुन्नत तमाजे हदीस पाक मां तमाजे कानून मुताबिक उम्मत के मां फैसला इंसाफ फराम कंद में हुजूर फरमांदा जे कदे वो सिद्धी रीत मुझे सुन्नत में बेड़ो मामलो तो के नजर न अचे त पोछा कंदे अर्द के मुजा आका जे कदे कुरान करीम में उन जो हल मौजूद होदो त उन मुताबिक फैसलो कंद में जेकॾहिं सुन्नत नबवी में हल मौजूद हूंदो उन मुताबिक फैसलो कंदो में पर जे कुरान में भी सिद्धी रीत उन जो हुक्म अञा न आयो आहे छो त कुरान जो नुज़ूल अञा जारी हो कुछ अहकाम अची चुका हा ऐं कुछ अहकाम अञा न आया हा जो हुजूर जे खिदमत में हिकड़ी औरत आहे रोंदी ॿार वठी टोलो नंढड़ो पंहिंजा बच्चा अचे साम्हूं बीहारे अर्ज़ी करे से मुड़स मूंखे घर खां कढी अहिड़ा लफ़्ज़ चया हले जेके अरब तलाक तसव्वुर कंदा हले हाणे तव्हां हुकुम फरमायो जे कॾहिं वाकई इहे लफ़्ज़ तलाक में शुमार था थियनि त पोइ चवां पंहिंजे क़िस्मत खे पर जेकॾहिं तलाक नाहे त मूंखे इजाज़त ॾियो ख़ल्क़ खे ॿुधायो त मां बच्चा वठी मुड़स जे घर मोटी वञा किथे मां पंहिंजे बच्चनि खे टिकाईंदमि अल्लाह जे हबीब रहमत लिल आलमीन जंहिं वक़्तु उहे लफ़्ज़ मुबारक ॿुधा त हुज़ूर ख़ामोश थी उन अमर ख़ातून खे को जवाब नथा ॾियनि हा न जी वरदी कोन पिया ॾियनि इंतज़ार पई करे त कुझु न कुझु अदा थे मुंहिंजे हक़ में को फैसलो थे अल्लाह जो हालांकि असां
जो नबी बाख्तियार नबी आ अकीदो हुजण खपे असा जो नबी बाख्तियार नबी आहे हुजूर हिकड़ी शे ज़बान सा घुरंदा हा पर कुछ शयूं अहिड़ियूं आहिनि ज़बान सा घुरन बिन रुगो इरादो कनि त रब अता फरमाईंदो आहे अल्लाह जो